हाथ के सिनरवा ले ले हम बारी खाड़ हो खोलब। बताओ का हम कहीं भगवान एगो लइको दिहलन तो वो तिए चुके दे दिलन तो नतिया जितना अगुआ हो तो सब ओकर हइटवे देख के भाग देता सब। अब ठंडा पाला में हमरा से खाना वाना बनत नहीं खे हई बेरा हो गइल अभी ले बनैनी ना आई तो वो खाइले वाला नहीं जमे का करतनी अपन करम के झखतनी नती बुढ़ारियो समय में हमारे खाना बनाए के पड़त तो का करी रे बताओ ना तू ही हम कोनो उपाय लगाओ ना कोनो बियाह के करले अपन बहिन ले कहबे कहनी हौर फंटूसा के मौसी ले कहनी तो कसनो लगी तनी अनहरो होई तो चल बन जाई लेकिन तनी कम करता चाहिए और कसहू आके घर में 2 रोटी बना के खिया दो हमरा के और तो हमरा काम करे के मन नहीं के करत बता कितना आइला संतिल कहब कितना गइला सन बताओ तू तोर हिताई न ते हेतना कहे कि बा बुझाइल आ कोनो सुनते नहीं की त केओ ना के बेटी एतना भइल बिया इति घर ले निकलल भागल जाती तो तारा के बियाह कराई अपन कद नहीं ख देखत नती हूं ओइला सन तो 25 गो तइला सन आ 25 के 25 तार हइटवे देख के भागल पूरा गांव के टोलन के मलइकन के शादी हो गइल है काले नो हंसत रहे मुनावा कत का होता डेढ़ फुट के बियाह ना होई ऐसे नती कहत ओकरा जवानी में हइया लागो तो सुन ना एगो बात कही सुन देख कोई सोनू लड़की मिलत है नु तू जाके ओकर प्यार के जाल में फंसा आ को त हमर धन दौलत बा केहू तरी ओकर बियाह क के लिया हम तो ई त काम करे बा देख तो ओरहन सोरहन आई ना तो तू माफ हम करिए संभाल ले हां अरे थाना कोर्ट कचहरी है उनको काम संभाल ले ठीक बा आज हल्ले हम खोज में निकलत है ठीक ना हां काहे सब हमर दम देख हठेउना के दर्द ले हमरा चलल नहीं खे जाई जा ठीक है माई तू इतना आशीर्वाद दे दे कि माने सफलता मिलो हम जात ने आज हां ठीक ना हां जो ठीक बा काहे भगवान हमार कामना कहिए पूर्ण करबो एहू ले जात एहू ले बियाहवा हो जात के नहु ले के नहु के केहू जात हो को का कुछ हो को उठा के ले ले त ठीके रही लेकिन का करी ओकरा मिली लड़की ओ नतिया के कसम दिलासा दिलानी न तो रोज हमरा 10 साल पूछे ए माई कहिया बियाह करबे कोनो रिलेशनो में के लड़की होय तो केनो ने बियाह करावना के ऐसन बहुत अपन बेटी बियाही नती उले जामले बड़न ओइसन आमो अब आइले बोलत नहीं आमो थाक गइल बनी हो ओकरा घर के तना दूर हमर त जाय को मने ने के करते त हमर जीव था गल तो हम ना जाइबो हम जाइबे ना करब ना सुना ना तोहरा के देखी त हमर माई बहुत खुश हो जाई चुप ना रही रो कह तनी कि एजू के बहेजू के बा उतना दूर से हमरा पैदल लियो तनी हम गोड़ ना पता नहीं कि 5 किलोमीटर दूर पे बन जा अभी अब का आधा किलोमीटर दूर बा अच्छा रे घर में की बात बस हमर माई भर बिया खाली कितना मन बढ़िया घर में आ गइल बाबू ई त एक बात सुनी ना कनी हमरा के सेवा करम ना बड़ी गोड़ दुखत सेवा का तू जवन जवन कहबू तवन त हम तोहरा के लिया के हाजिर कर करब तुम चल जा अरे से कहत नहीं कि हम करब करम ना तू अभी इतना नाचर दिखावे लगबू तो आवे वाला समय में तू का करबू हम नाटक ना के देखावत पता बा ना माई बाबू के एगो बेटी है हां तो माई बाबू को हम एक लौता बेटा है तो ऐसे न कहतन जो हमनी के दोनों जने के एक लौता बेटी बेटा बनी जा तो ना हो ना अच्छा तू हमर माई के करबू ना हां हमरा और माई के करब और हम के करम ना हां ठीक बा ना और माई के हम तेल लगाई हमार तेल रोरा लगाई अरे काहे ना लगाई हां ठीक कनी ना हां हम कहां कहतनी तू जवन जवन कहबू तवन तवन करब बकर माई के कहन ना अरे ना रे दुनिया में तो पहले माई ने बाड़ी बताव तब न कहूं ह अरे तेहू बड़ी बनी ना हां चला चला जाओ चल आराम कर लेलू ना हां चल सुना ना का हमारे ऐसा कौन माई के तू करी है कि कौन फील ना होके देखी रौरा टेंशन मत ली ठीक ना इतना हम मम्मी जी के सेवा करम ना कि कभी एहसास ना होई कि माने हमार बेटी में पतोई में का अंतर बेटी पतोई ते कहीं न होली संजी हां ई तो बात तू ठीक है कहता रू माई कहीं भी अकेली रहो कि हमर पतोई है तो सेवा कर हां हां ना दूर बा बताई ना अरे दूर का बहुत जरी आ गेल बनी नहीं का आ गेल बनी जा भूखो लागल बा पेट में चूहो कूदता अरे हमर माई खाना बना के देखनी कि मार गोभी ओभी अपन को गो पूरी रौरा मार
अरे पूरी छोड़ ना कचौड़ी छोड़, अधो से हमार पेट भर जाला। बाकी तोहरा के देखा हमार पेट तो एक बीता में बा। अरे पेट बहुत लंबा है। अरे बीता में बा। अभी ना तू गारा अमन देखनी तब ओकरे अंसार से न मम्मी जी ले खाना दिलाई। हाँ चला चल तोहरा के पावे खातिर कितना देवी देवता का हम मनावता कइले बानी। हाँ ये तो बस सही कनी। ए ओ अरे खोल के हाथ आर बोली ना ना। अरे बाबू हां भाई अरे अंदर चल चल। अरे कहाँ बिया को के आई ये दादा। अरे बाबू अभी ना तू आकर सला चिंता छोड़ दे तो का होई। अरे की कोन बेटी उठा के ले मेरे झूठे को मजाक नहीं किसी करत रे करो। अरे ना रे खुद बियाह कइले बानी तू देख ए कने तो आता देख एकर बात तो मैं विश्वास नहीं करी हमरा के धोखा में नहीं डालत सही में बियाह कइल बड़ू ना। हाँ, मम्मी। एकर के छोड़ के नहीं देबू ना मम्मी जी कबो ना जाए 7 जन्म तक ले रहो। हे भगवान तू तो हमारा सुन ले लो कितना हम खुश बानी। आई रे हमार बाबू का सही में लाखों में एगो बउए। रुक ए जे रुक हम अभी परीक्षा वाला सामान लेके आवत नहीं। ये भाई गांव जवान टोला माला ना जुटे बिस्कार है। मम्मी कितना खुश होली ना हां दिखती। ना कनी के भाई लाखों में एक ही है ना। उसको मम्मी के देख के हमार दिल खुश हो गेल। कहत रहा ए नती कहत तो गांव न जवाना जो गांव वाला आजकल केहू के केहू देखल सकत है कहे तो हत्ती चुकी बा कैसे हाथ ना लम कर बियाह को के लिए खा के दिया ना। ए नती फूल भांग जैसे ठीक ठीक माई को ठीक बा ना। ए एको नहीं धरा तो तोरी परीक्षा का कर कोई नहीं खेल तो ऐसे का मम्मी जी हमारे कैसे तो अपन गाले बजे। नाच बजे नहीं के तो अपने से ना गाली हो अपने से गाली हो जाई आई हाथ के सिनारा ले ले हमारी खाड़ा हो खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोरी हो खोला कैसे में खोलिया माँ पलकी के वड़िया हो मोरा जाएंगे ओला राला बाड़ी सासू जी। रुक बाबू ए जरा ये हां हां देखी मम्मी ने कितना खुश बनी। हम काहे ना खुश रही लाखों में एगो हमर दुल्हन के और तो गांव नगर के कुलीन के मुंह एक करिखा पोता जाई पूजे के तरसिया सर। ए भगवान जी जैसे ही हमर पोतो ओ सही रसा बसा दी। सुनी ना छोट मुंह सर देख के ना आदमी घबरालन मगर छोटे मुंह सर रहेला कठोर रहेला माने गंभीर रहेला। हां बड़ रही अल्लाह पल्ला पकड़ी उ करना काम के होय कि ना मम्मी। हां ठीक कहत रे भाई जब तरी आई तनी कम पैसा का ह मौरावा तो जा दो से तो हई malo कम पैसा का ह तो कम पैसे के तो का होए ना ती बिया भइल ना कन्या आई ना कोने में नहीं खेनु खराब ना ना नहीं खेनु चार देखिए चार तोड़ा महल तो रस्सी है ना बेकार तू जाना तारे। हां ठीक आते भाई चल करे चल चल गोड़ दुखाती बेचारी के हमार चल आओ तू चल चल जा देख कनिया आ कनी बढ़िया से समझा दियो ठीक बा ना। ठीक बात तुझो माई बहरी जा दे भगवान ये कहाला भगवान देबे ल ना लेकिन देले मन छप्पर फाड़ के कितना बढ़िया बिया चनमुनिया मुंह बालाम लाकर हमरे निहन बिया माई लोग कहत जे तोरा बेटा के बिया होई तोरा बेटा के बिया के बियाह करी देखो कितना बड़े हमरो न विश्वास रहे। जा दे भगवान जी जैसे ली देले बाड़ा वैसे ही इनका के रसा बसा दी है लेकिन आज के बाद अपना घर में ना चोभना बोके ना चिड़ैया बोके कोनो के घर में ना घुसे दे ना तो हम जाना तनी घर फोड़नी ऐसा घर फोड़ के हम पतोई के भगवान जी कौन ठीक बात कर विश्वास में कोई पे जा तनी बाबू ठीक ठीक बा माई।